છો ન્યૂઝ 18 ગુજરાતી અને હું છું લુબના ખાન. જોઈએ તમામ મહત્વપૂર્ણ સમાચાર સમાચાર સુપરફાસ્ટમાં. પાટીદાર અનામત આંદોલનના કેસો અંગે મોટા સમાચાર. રાજ્ય સરકારે કેસો પરત ખેંચવાની કાર્યવાહી તેજ કરી. કલેક્ટર સાથે વિડીયો કોન્ફરન્સથી કેસની વિગતો મંગાવાઈ. રાજકોટમાં નરેશ પટેલનું નિવેદન 20-30 તારીખ વચ્ચે નક્કી થશે. રાજકારણમાં જોડાવું કે નહીં, કહ્યું સમાજ કહેશે તો જોડાઈશ રાજકારણમાં. વિપક્ષે મજબૂત થવાની જરૂર. પ્રધાનમંત્રી નરેન્દ્ર મોદીએ બોલીવુડ ફિલ્મ ધ કશ્મીર ફાઇલ્સની કરી પ્રશંસા. ભાજપની સંસદીય દળની બેઠકમાં કહ્યું આવી ફિલ્મોથી દુનિયા સામે આવે છે સત્ય. સમગ્ર ગુજરાતમાં આગામી 3 દિવસ હીટવેવની આગાહી. રાજ્યમાં 5 દિવસ ગરમીનો પારો 1-2 ડિગ્રી ઉંચકાઈ શકે. કચ્છમાં આગામી 24 કલાક સિવિયર હીટવેવ રહેશે. ઉત્તર ગુજરાત સહિત અમદાવાદમાં યલો એલર્ટ. હોળીના તહેવારો પહેલા ગૃહિણીઓ માટે માઠા સમાચાર. સિંગતેલ કપાસિયા તેલના ભાવમાં વધારો યથાવત. સિંગતેલમાં 50, કપાસિયા તેલમાં 60 રૂપિયાનો વધારો. સિંગતેલના ડબ્બાનો ભાવ 2530થી વધીને 2580 થયો. કપાસિયાના ડબ્બાનો ભાવ 2520થી વધીને 2580 થયો. રશિયા યુક્રેન સંકટથી તેલના ભાવ ઉચકાયાનું કારણ. ખાદ્યતેલમાં ભાવ વધારો થતાં ફરસાણમાં પણ 10% ભાવ વધારો. રાજકોટમાં હાલમાં ફરસાણના ભાવ 400-440 ભાવ જોવા મળ્યો, ત્યારે ગાંઠિયાના ભાવમાં પ્રતિ કિલો 4 વધારો થતાં નાના વર્ગના લોકોની મુશ્કેલીઓ વધી. અમૂલ બાદ સુમૂલે પણ દૂધના ભાવમાં વધારો કર્યો. સુમૂલે દૂધમાં લીટરે ₹2 વધારો કર્યો. 9 મહિના અગાઉ જૂનમાં પણ 2 રૂપિયા વધાર્યા હતા. સુરત તાપીના લાખો ગ્રાહકો પર 24 કરોડનો બોજો પડશે. વડોદરાના ભાજપના જ કાર્યકરે શાસક વિરુદ્ધ ઠાલવ્યો બળાપો. વડાપ્રધાન તેમજ પ્રદેશ પ્રમુખને લખ્યો પત્ર, જેમાં સ્માર્ટ સિટીની વાતો માત્ર કાગળ પર હોવાનું કહ્યું, તો પ્રજાની સમસ્યાઓ ઉકેલવામાં પાલિકા તંત્ર સદંતર નિષ્ફળ રહ્યાનો કર્યો ઉલ્લેખ. કેન્દ્રીય ગૃહમંત્રી અમિત શાહ આવશે ગુજરાત. 20 માર્ચે ગુજરાતના પ્રવાસે આવશે. સંસદીય મતવિસ્તારમાં વિવિધ લોકાર્પણ કરશે. અમિત શાહ SGVPની પણ મુલાકાત લેશે. કલોલમાં વિવિધ વિકાસ કાર્યોનું લોકાર્પણ કરશે. કલોલ નગરપાલિકાના વિકાસના કામોનું કરશે નિરીક્ષણ. સરદારબાગના નવીનીકરણનું કરશે ખાતમુહૂર્ત. કલોલમાં રેલવે ક્રોસિંગ બ્રિજનું કરશે લોકાર્પણ. ગાંધીનગરમાં યુથ કોંગ્રેસની તાલીમ શિબિરનો અંતિમ દિવસ. રાષ્ટ્રીય અધ્યક્ષ શ્રીનિવાસ હાજર રહ્યા. કહ્યું 2022ની ચૂંટણીમાં પેપરકાંડ મુખ્ય મુદ્દો હશે. મહુડીમાં યુથ કોંગ્રેસ દ્વારા આયોજિત પ્રશિક્ષણ શિબિરમાં 3જા દિવસે શ્રમદાન કાર્યક્રમ કરાયો. મહુડી મંદિર સ્થિત ગૌશાળા અને કાર્યક્રમ સ્થળની સફાઈ કરાઈ. યુથ કોંગ્રેસના રાષ્ટ્રીય અધ્યક્ષ, પ્રદેશ પ્રમુખ સહિત આગેવાનો હાજર રહ્યા. સુરેન્દ્રનગરના ખેડૂતો બાગાયતી ખેતી તરફ વળ્યા. વડોદ ગામના ખેડૂતે 2 એકર જમીનમાં દ્રાક્ષનું વાવેતર કર્યું. 2 એકર જમીનમાં 1800થી વધુ રોપાનું વાવેતર. 12 ટનથી વધુ દ્રાક્ષનો ઉતારો આવે તેવો અંદાજ. બનાસકાંઠાના સરહદી વિસ્તારની કેનાલોમાં સિંચાઈ માટે પાણી બંધ કરવાનો નિર્ણય. કેનાલમાં સિંચાઈનું પાણી બંધ કરવાના નિર્ણયથી ખેડૂતો ચિંતિત. વાવ થરાદના ધારાસભ્યો સહિત રાષ્ટ્રીય કિસાન સંગઠને સિંચાઈનું પાણી ચાલુ રાખવાની માંગ કરી. ઉત્તર ગુજરાતના નર્મદાના કેનાલમાં પાણી બંધ કરવાનો મામલો. ખેડૂતોની સમસ્યા અંગે સીએમએ આપ્યું હતું નિવેદન. અમે પાણી ચેક કરી લઈશું, જો હશે તો તમને બધાને આપીશું. સાણંદ એપીએમસીમાં ખેડૂતોનો હોબાળો. ઘઉંના ભાવ યોગ્ય ન મળતા ખેડૂતોનો હોબાળો. હોબાળાને કારણે એપીએમસીમાં હરાજી બંધ કરાવવી પડી. પોલીસની દરમિયાનગીરીથી મામલો થાળે પડ્યો. ગાંધીનગરના દહેગામમાં રખિયાલ વીજ કચેરીએ ખેડૂતોએ કર્યો હલ્લાબોલ. ખેડૂતોએ કર્મચારીઓને બહાર કાઢીને કચેરીને માર્યા તાળા. વીજળી પૂરતી ન મળતા ખેડૂતો ઉગ્ર આંદોલનના મૂળમાં. ગીર સોમનાથમાં કુડીનાર માર્કેટિંગ યાર્ડમાં હરાજી બંધ. ખેડૂતોએ હોબાળો કરી યાર્ડમાં હરાજી બંધ કરાવી. ઘઉંના ભાવમાં ઘટાડો થતાં ખેડૂતોનો હોબાળો. 100 રૂપિયા જેટલા ભાવ ઘટી જતા ખેડૂતો રોષે ભરાયા. મહેસાણાના ગામોના ખેડૂતો અનિયમિત વીજળીથી પરેશાન. ઊંઝાના કરણપુર ગામમાં ખેડૂતોને નિયમિત વીજળીની માંગ. હાલ 6 કલાક વીજળી અપાતી હોવાનો ખેડૂતોનો દાવો. 6 કલાકમાં પણ નિયમિત વીજળી નહીં, ખેડૂતોનું કહેવું. 8-10 કલાક વીજળી આપવા ખેડૂતોની માંગ. અનિયમિત વીજળીથી મોટરો ઉડી જવાની ખેડૂતોની રાવ. એક મોટર બગડે તો 25-30 હજારનું નુકસાન.
बनासकांठाना धानेराना एमएलए नाथाभाई पटेले ऊर्जा मंत्री ने लख्यो पत्र। वीजळीना अपूरता वोल्टेज वीजळी अंगे ऊर्जा मंत्री ने रजूआत। धानेरा दांतीवाड़ा विस्तार में अनियमित वीजळीनी रजूआत। अपूरता वोल्टेज थी मोटर केबल बड़ी जता होवानी रजूआत। खेडूतोने नुकसान थतुं होवानुं धारासभ्यए पत्र में उल्लेख कर्यो। लॉज सेटिंग में दरेक फीडर में 3-4 कलाक लाइट बंद कराय छे। पाटणना कांग्रेस एमएलए किरीट पटेले लख्यो ऊर्जा मंत्री ने पत्र। खेडूतोने दिवसे 8 कलाक वीजळी आपवानी मांग। 10 दिवसथी खेडूतोने पूरती वीजळी न मळती होवानी कराई रजूआत। मुख्यमंत्री भूपेन्द्र पटेले अरवली पहुंची अनिल जोशियारने आपी श्रद्धांजलि। पुत्र सहित परिवार ने आपी सांत्वना। अरवली में अनिल जोशियारा निधन थी शोकनो माहौल। पुत्री नेहा जोशियारा निवेदन क्यारे न पुराय एवी खोट पड़ी छे। वतन चुनाखाण में लोग श्रद्धांजलि आपवा उमटिया। कांग्रेस एमएलए अनिल जोशियारा पार्थिव देह ने वतन लवायो। अरवली चुनाखाणा में अंतिम क्रिया। धारासभ्यना निधन थी भिलोड़ा में भारे शोकनो माहौल। वेपारी धंधा रोजगार बंद राखी श्रद्धांजलि पाठवी। अरवलीना भिलोड़ाना अनिल जोशियारा पार्थिव देहना अंतिम दर्शन कर्या कांग्रेस नेताओं। कांग्रेस प्रदेश प्रमुख जगदीश ठाकुर, प्रभारी रघु शर्मा, अर्जुन मोढवाड़िया अर्पी श्रद्धांजलि। वैक्सीन 1 करोड़ डोज साथ अमदावाद राज्य में प्रथम। गुजरात में सौथी वधु अने झड़पी वैक्सीनेशन की कामगिरी अमदावाद में। 14 महीना में अत्यार सुधी 99,89,000 लोग ने वैक्सीन डोज अपाया। जामनगर ना खीमराणा की सरकारी शाला में न्यूज 18 गुजराती की पड़ताल। 120 विद्यार्थी सामे मात्र 4 शिक्षकों। शाला में 3 ओरडा जर्जरित हालत में। भयना उथार हेठ विद्यार्थी मेड़ी रहा है शिक्षण। स्थानिकों की अनेक रजूआत छता शाला ओरडा समारकाम नहीं करायु। बोटादना बोड़ी गा सरकारी प्राथमिक शाला जर्जरित हालत में। जीवना जोखमें बाड़कों अभ्यास करवा बनिया छे मजबूर। जिला शिक्षण अधिकारी आगामी दिवसों में नवा ओरडा बनावानी आपी खातरी। सूरतना कामरेज में राजहन सिनेमा में हिंदू युवानों नो विरोध। फिल्म शुरू थता पहला राष्ट्रगीत न वागता युवाने कर्यो विरोध। 30 मिनिट सुधी फिल्म बंद करावीने विरोध कर्यो। वडोदरा में नारी संरक्षण गृह में 3 युवती फरार। 2 बांग्लादेशी सहित 3 युवती फरार थता पुलिस दौड़ती थी। 3 युवती गृह की छत कूदी फरार। युवतियों ने शोधवा पुलिस की दौड़धाम। डांग समाज कल्याण विभाग के अधिकारी कचेरी समयसर हाजर न रहता अरजदारों अटवाया। अंतरियाड़ गामों थी आवता बाड़कों अने तेमना वालियों धक्का खावा मजबूर। दाहोदना डुंगरानी छोटिया फड़िया प्राथमिक शाला की हालत कफौड़ी। धोरण 1-8 में 247 छात्रों वच्चे मात्र 2 ओरडा ओटला अने धाबा पर बेसी बाड़कों भणवा मजबूर। पाटणना नवी कुंवर गाम में सरकारी शाला जर्जरित हालत में। विद्यार्थी बाहर खुला में बैसी अभ्यास करवा मजबूर। शाला में कोई पाया की सुविधा न होवाथी विद्यार्थियों ने हालाकी। राजकोट में उनाळा की शुरुआत में रोगचाळो वकर्यो। रोगचाळा ने लईने महानगरपालिकाने आरोग्य विभाग एक्शन में। मच्छरों लार्वा मळी आवता आरोग्य विभागे 443 एकमों ने नोटिस आपी। छेल्ला एक अठवाडिया में शरदी उधरस 297 दर्दियों नोंधाया। ताव 138 और झाड़ा उल्टी 102 केस नोंधाया। तदुपरांत डेंग्यू 7, मलेरिया 2 और चिकनगुनिया 4 दर्दी नोंधाया। पंचमहाल में हालोल नगरपालिकाए बस स्टेण्ड विस्तार में अड़चण रूप दबाणों दूर कर्या। चीफ ऑफिसर तेमज पालिका की टीम और पुलिस की उपस्थिति में दबाणों दूर कराया। ट्राफिक की समस्याओं वधी जवाथी पालिका द्वारा दबाणों दूर करवामां आव्या। पालिकाए वेपारियों ने 2 दिवस अगाउ दबाणों दूर करवा नोटिस आप्या बाद कार्यवाही करी। भावनगर में 1 वर्ष में ज 14,000 करोड़ जीएसटी बोगस बिलिंग कौभाड़ झड़पी पड़ायू। जयरे 13 वधु लोगोनी बोगस बिलिंग केस में अटकायत कराई तो स्थानिक तंत्र वेरा शाखाए मात्र 30% ज उघराणी करवामां मेळवी सफलता। गीर सोमनाथना माछीमारों दरिया में पूरता प्रमाण में माछली न होवाथी परेशान। दरियाई सेवाड़ अने टीटण नामनी फिश ने लईने सीएमएफआरआईए अनोखो प्रयास हाथ धर्यो। वेरावळना माछीमारों ने अपाशे खास तालीम। पूर्व धारासभ्यो सांसदो एसटीनी प्रीमियम बस में फ्री में मुसाफरी करी शकशे। सभ्योए मुसाफरी दरमियान ओळखपत्र बतावानुं रहेशे।
ट्रेन में टिकट वगर मुसाफरी करनाराओ पासेथी 94 करोड़ो दंड वसूलायो। टिकट वगर मुसाफरी करता पेसेंजरो ने झड़पी पाड़वा विशेष अभियान। एप्रिल 2021 थी फेब्रुआरी 2022 सुधी 94 करोड़ 21 लाख नो दंड वसूलायो। सूरतना भाटीना विस्तार में एक व्यक्ति पर 30-40 लोगों हुमलो, गंभीर रीते घायल व्यक्ति सारवार माटे दाखल करायो। पुलिस सामे हुमलो करियानो परिवारजनों आक्षेप। सूरत में पंजाब पुलिस नकली कार्ड बताने रॉफ जमाव तो आरोपी झड़पायो। एसओजीए बातमी आधार पूना विस्तार में करी धरपकड़। नकली आई कार्ड पुलिस करी जप्त। बोटाद में सगीरा साथ दुष्कर्म की फरियाद। सगीरा पिताए दुष्कर्मी फरियाद नोधा पॉक्सो कलम हेठ पुलिस आरोपी ने झड़पियों। आरोपी हिम्मत श्यामजी डाभी पर दुष्कर्म आरोप। बनासकांठाना दियोदरनी लुद्रा केनाल में मृतदेह तरतो देखायो। आधेड़ना मृतदेह ने फायर फाइटर की मदद की बाहर काढ़ी आगनी कार्रवाई हाथ धराई। बोटाद में कपास भरेलु ट्रेक्टर पलटी गयु। रिक्शा ने त्रण बाइक पर ट्रेक्टर पलटी जता 4 लोग दबाया। लोडर की मदद की दबायेला लोगों ने कढ़ाया बाहर। इजाग्रस्तों ने सारवार माटे सरकारी होस्पिटल खसेड़ाया। वलसाड में स्कूल बस में आग लगता अफरातफरी। आजूबाजू पार करेली अन्य बसों ने स्थानिकोए दूर खसेड़ी। स्कूल बस में आग लगवानुं कारण अकबंद। फायर फाइटर की टीम घटनास्थले पहुंची आग पर काबू मेळव्यो। पाटीदार समाजना आगेवाननुं मोटुं निवेदन। राजकारण में आवा मुद्दे नरेश पटेले कह्युं समाजे हजू स्पष्टपणे कह्युं नथी। कांग्रेस आप अने भाजप तरफथी मळ्या आमंत्रण। राजकारण में जईने मंत्री बनवानी नथी करतो वात। नरेश पटेल विपक्षनो चेहरो बने तेवा संकेत। पोताना निवेदन में कह्यु पांचे राज्यों परिणामों में विपक्ष नबड़ो पड़ो। अत्यारे जे विरोध पक्ष है तेने मजबूत थवो जोईए। विपक्ष ने योग्य नेतृत्व की जरूर। दिल्ली जवा अंगे नरेश पटेले कर्यो खुलासो। कह्यु दिल्ली जवानु छेल्ली घड़ी नक्की थयु। कोई राजकीय बैठक न थई होवानी करी स्पष्टता। आंदोलन समय केसों परत खेंचवा पर बोलिया नरेश पटेल। केस पाछा खेंचवा अंगे छेल्ला बे दिवस में हलचल। मुख्यमंत्री ऑफिस तरफ थी अपायो आदेश। दिल्ली थी निकलेली बीएसएफ की महिलाओं की बुलेट राइड हिम्मतनगर पहुंची। महिलाओं रोजनू 290 किलोमीटर कापी रही है अंतर। बीएसएफ की महिलाओं हिम्मतनगर थी अमदावाद माटे रवाना। महिलाओं पुरुष थी कम नथीना संदेश साथ बुलेट राइड। फागणी सुद 11 थी डाकोर में रंगोत्सव प्रारंभ। होली धुड़ेटी पर्व पर डाकोर में मोटी संख्या में पगपाड़ा दर्शनार्थियों धसारो। महोत्सव की उजवणी भागरूपे मंदिर ने रंगबेरंगी रोशनी थी शणगारायु। स्वर्गस्थ राजीव गांधी की याद में आंबली 11 मेला की उजवणी। महिसागर जिला सरसवा गाम में केटलाय वर्षो थी आंबली मेला की उजवणी। राजीव गांधी की प्रतिमा की पूजा करे छे मेला की उजवणी। पंचमहाल में होली पर्व भातीगढ़ मेला प्रारंभ। मेला में मोटी संख्या में माटला वेपारी खरीदारों आगमन। खास माटी में बनाता माटला वेचाण अर्थे मुखाता राज्यभर में खरीदारों। जामनगर में विश्वविख्यात होलिका महोत्सव करायु आयोजन। होलिका दहन 25 थी वधु विशाळ कदनी होलिका बनावाई। अहीं छेल्ला 65 वर्ष थी उजवाई छे होलिका उत्सव। डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर यूनिवर्सिटी में 600 जेटला कैदीओ लई रह्या छे अभ्यास। राज्यनी 20 जेल में आंबेडकर यूनिवर्सिटी कोर्सना सेंटर। राज्यनी दरेक जेल में अभ्यासक्रम माटेना सेंटर शुरू करवा आंबेडकर यूनिवर्सिटी आयोजन। द्वारकाधीश मंदिरे योजाता फागण मेला माटे पदयात्रियों पहुंचा। पदयात्रियों माटे ठेर ठेर सेवा कैम्पों आयोजन जेमा सांसद पूनम माडमे पण हाथे रोटलीओ बनावी पदयात्रियों ने सेवा पूरी पाड़ी। बनासकांठाना दियोदर खाते ब्रह्मलीन संत श्री सदाराम बापू ने 115मी जन्म जयंती उजवाई। कार्यक्रम में सीएम भूपेन्द्र पटेल सहित राजकीय आगेवानो पण रह्या हाजर। दियोदर सहित आसपासना मोटी संख्या में लोग उमटिया। छोटा उदयपुर जिला ना जवान नो पार्थिव देह मादरे वतन लवायो। लोकोए भारे हैये शहीद जवान ने श्रद्धांजलि अर्पी। बारिया तुलसीभाई लश्कर की गाड़ी में अन्य जवानों साथे पेट्रोलिंग करी रहा था ते दरमियान थयो हतो तेमनी गाड़ी नो अकस्मात। मेहसणा ऊंझा तालुकाना लक्ष्मीपुर एठोर गामे भैंस कूआ में खाबकी। क्रेन की मदद की कूआ में उतरी भैंस नो रेस्क्यू करवामां आव्युं। खेतर में आवेल 80 फूट ऊंडा पानी भरेला कूआ में पड़ी भैंस। तो समाचारों प्रवाह यथावत रहेशे। हाल रुकाई एक ब्रेक माटे। आप जोता रहो न्यूज 18 गुजराती।
वेलकम बैक। तो हवे नजर करिए समाचार सुपरफास्ट पर। काश्मीर पर पीएम मोदी नुं मोटू निवेदन, कह्युं सत्य छुपावानो प्रयास करनारा जो फिल्म काश्मीर फाइल्स नो विरोध करी रह्या छे, आवी फिल्मो बनवी जोईए। चार राज्यों जीत बाद भाजप संसदीय दल की प्रथम बैठक में पीएम मोदी नो परिवारवाद पर प्रहार, कहूं कि सांसदों परिवार ने टिकट न आपवा माटे तेओ जवाबदार छे, भाजप परिवारवाद सामे लड्यू। रिलायंस इंडस्ट्री लिमिटेड की पेटा कंपनी रिलायंस न्यू एनर्जी लिमिटेडे लिथियम वर्कर्स की संपत्ति हस्तगत करवा माटे कर्या करार, 61 मिलियन अमेरिकन डॉलर की कीमत ना थया करार। कर्नाटक हाईकोर्ट नो मोटो निर्णय, हिजाब नी मांगवाड़ी अरजी रद्द कराई, हाईकोर्ट मुजब हिजाब इस्लाम धर्म माटे अनिवार्य नहीं, स्कूलों पर हिजाब नो प्रतिबंध यथावत। केंद्रीय मंत्री प्रहलाद जोशी नो निवेदन, कर्नाटक हाईकोर्ट ना निर्णय ने आवकार्यो, कह्यू यूनिफॉर्म पर सरकार निर्णय करशे। बिहार विधानसभा में सीएम नीतीश कुमार स्पीकर विजय कुमार सिन्हा पर भड़किया, वारंवार लखीसराय मुद्दा ने गृह में उठावाने लईने व्यक्त करी नाराजगी। पश्चिम बंगाल उत्तर 24 परगणा में टीएमसी पार्षद अनुपम दत्ता ना माथा में गोली मारी हत्या, आखी घटना सीसीटीवी में थी कैद। भारतीय क्रिकेट में आवी नवी सनसनी, 17 वर्षना खिलाड़ी कुमार कुशाग्रे रणजी ट्रॉफी में बनावी डबल सेंचुरी, 269 बॉल में फटकारिया 266 रन। पंजाब ना जलंधर में आंतरराष्ट्रीय खिलाड़ी संदीप नंगल की गोली मारी ने हत्या, कबड्डी टूर्नामेंट दरमियान हुमलाखोरोए कर्या केटलाक राउंड फायरिंग, जे मामला नो वीडियो पण सामे आव्यो। देश में कोरोना केस में निरंतर घटाड़ो, छेल्ला 24 कलाक में 92,268 केस नोंधाया, 97 लोगों ना कोरोना थी मौत, 4,000 थी वधु लोगों थया स्वस्थ। केरल में 24 कलाक में कोरोना वायरस ना नवा 809 केस नोंधाया, एक ज दिवस में 78 लोगों ना मौत, केरल में हाल 8,800 एक्टिव केस। महाराष्ट्र में 24 कलाक में 157 केस सामे आव्या, राज्य में छेल्ला 24 कलाक में एक दर्दीनुं मौत, महाराष्ट्र में हाल 6,000 थी वधु एक्टिव केसीस। कर्नाटक में 24 कलाक में 106 केस नोंधाया, तो 4 दर्दियों ने मौत थया, कर्नाटक में एक्टिव केस की संख्या 2,460 ने पार। राजधानी दिल्ली में कोरोना ना नवा 136 केस नोंधाया, छेल्ला 24 कलाक में एक पण दर्दी नुं मौत नहीं, दिल्ली में हाल 693 एक्टिव केस। चीन में 2 वर्षीय कोरोनाए उथलो मार्यो, लॉकडाउन छता नवा 2,000 केस नोंधाया, चीनना राष्ट्रीय स्वास्थ्य पंचे जणाव्यु के मेनलैंड चीन में कोरोना 1,809 केस नोंधाया, जारे 131 केस बाहर थी आव्या। विश्व में कोरोना वायरस ना अत्यार सुधी कुल 45,97,00,000 थी वधु केसीस नोंधाया, दुनियाभर में 60,67,000 थी वधु लोकोए जीव गुमाव्यो, 39,31,00,000 थी वधु लोको थया रिकवर। अमेरिका में अत्यार सुधी कुल 8,12,00,000 थी वधु केसीस नोंधाया, 9,91,000 थी वधु लोकोना कोरोना थी थया मौत, तो 5,62,00,000 थी वधु लोको रिकवर। ब्राजील में कोरोना वायरस ना कुल 2,93,00,000 थी वधु केसीस, अत्यार सुधी में 6,55,000 थी वधु लोकोना मौत, 2,78,00,000 थी वधु लोको थया रिकवर। फ्रांस में कोरोना ना कुल 2,35,00,000 थी वधु केसीस, अत्यार सुधी में 1,40,000 थी वधु लोकोए गुमाव्या जीव, तो 2,22,00,000 થી વધુ પણ વધુ લોકો રિકવર થયા। બ્રિટનમાં અત્યાર સુધીમાં 1,97,00,000 થી વધુ કેસીસ નોંધાયા, કુલ 1,62,000 થી વધુ દર્દીઓના મોત થયા, કુલ 1,83,00,000 થી વધુ લોકો સ્વસ્થ થયા। રશિયામાં કોરોના વાયરસના કુલ 1,73,00,000 થી વધુ કેસીસ, કોરોનાએ 3,61,000 થી વધુ લોકોનો ભોગ લીધો, 1,55,00,000 થી વધુ લોકો થયા સ્વસ્થ। युक्रेने रशिया की सेना पर कर्यो पलटवार, रशिया ना कब्जावाड़ा शहर डोनेस्क पर युक्रेने मिसाइल थी कर्यो हमलो, जेमा डोनेस्क शहर नो थयो भारे नुकसान, आ हमला में 17 लोगों ना मौत की खबर, जारे 28 लोग घायल थया। रशिया युक्रेन युद्ध ना 20मा दिवसे लड़ाई उग्र बनी, रशिया युक्रेन 24 शहरों ने निशान बनाव्या, युक्रेन रिनवे में टेलिविजन टावर पर थयेला हवाई हमला में 9 लोग मार्या गया। रशिया युक्रेन वच्चे वर्चुअल वाटाघाटोनो चौथो राउंड आजथी फरी शुरू थशे, युक्रेनना राष्ट्रपति वोलोडिमीर ज़ेलेंस्की बुधवारे यूएस संसद ने संबोधित करशे। कश्मीर फाइल्स पर न्यूज 18 ना कार्यक्रम में अनुपम खेर की आंखों में आंसू छलकाया, वर्ष 1990 में
કશ્મીરી પંડિતો પર થયેલા અત્યાચારની કહાની કશ્મીર ફાઇલ્સ. યુક્રેનના હુમલાનો વિડીયો કર્યો જાહેર. રોકેટ લોન્ચરથી ટેન્કને ટાર્ગેટ કરી તબાહ કરવાનો વિડીયો યુક્રેને જાહેર કર્યો. યુક્રેનના સમર્થનમાં ખુલીને બોલ્યા જો બાઇડન. કહ્યું રશિયાની વિરુદ્ધ અમેરિકા યુક્રેનને આપશે હથિયારો, સાથે જ રૂપિયા અને ભોજન પણ આપશે. જે લોકો યુક્રેન છોડી બહાર ગયા તે શરણાર્થીઓનું અમેરિકા સ્વાગત કરશે. રશિયાના હુમલાની માર યુક્રેનના વોલ નૌખામાં જોવા મળી. મિસાઇલ હુમલાથી આખું શહેર સ્મશાનમાં બદલાઈ ગયું. વિરાન પડેલા શહેરોમાં બખ્તરબંધ ગાડીઓ પેટ્રોલિંગ કરતી જોવા મળી. યુક્રેનની રાજધાની કીવમાં એક મહિલાએ પોતાનું ઘર છોડતા પહેલા પિયાનો વગાડ્યો, જેનો વિડીયો તેજીથી થઈ રહ્યો છે વાયરલ. યુક્રેનની પાડોશી દેશ પોલેન્ડે નાટોને ચેતવ્યું. કહ્યું રશિયાએ યુક્રેન પર કેમિકલ હથિયારોથી હુમલો કર્યો તો નાટો પણ જંગમાં કૂદી પડશે. યુક્રેનમાં ફોરેસ્ફર બોમ્બ હુમલાના આરોપો બાદ પોલેન્ડની નાટો દેશોને ચેતવણી. યુક્રેનમાં રશિયાના બોમ્બ મારાનો એક વિડીયો પણ સામે આવ્યો છે. બસ સ્ટોપ પર રશિયાની તરફથી બ્લાસ્ટ કરાયો, જોકે આ હુમલામાં કોઈ જાનહાની નથી થઈ. રશિયાના સેન્ટ પીટર્સબર્ગમાં પુતિન વિરુદ્ધ લોકોનું પ્રદર્શન. કેટલાય પ્રદર્શનકારીઓને પોલીસે વાનમાં બેસાડીને પ્રદર્શન બંધ કરાવ્યું. મોસ્કોમાં પણ પુતિન વિરુદ્ધ પ્રદર્શન જોવા મળ્યું. રશિયાના 23 શહેરોમાં હજારો લોકો રસ્તા પર ઉતરીને પુતિન વિરુદ્ધ પ્રદર્શન કરતા જોવા મળ્યા, જેમાં 250થી વધુ લોકોની પોલીસે અટકાયત કરી. રશિયાએ કરેલા મિસાઇલ હુમલાથી ખાર્કિવ શહેરની સુરત બદલાઈ ગઈ. કેટલી ઇમારતો જમીન દોસ્ત થઈ તો ચોતરફ ફક્ત અને ફક્ત તબાહી જોવા મળી રહી છે. રશિયાની પબીદા એરલાઇન્સના પાયલટનો વિડીયો વાયરલ. તેણે પોતાની જ સરકારને યુદ્ધ માટે દોષિત ઠેરવી. પાયલટે યાત્રિકોને કહ્યું કે યુક્રેનમાં યુદ્ધ કરવું અપરાધ છે. વિડીયો વાયરલ થતા કેટલાક વખાણ કર્યા તો કેટલાકે આલોચના કરી. યુક્રેનની સેનાએ રાજધાની કીવની પાસેના ઇરપિનમાં ઘાયલોની મદદ તેજ કરી. રશિયાના હુમલા બાદ કેટલાય લોકો મકાનો છોડીને જતા રહ્યા, પરંતુ હજુ પણ ત્યાં રહેલા ઘાયલો ફસાયેલા છે. યુદ્ધ રોકવાની માંગ સાથે એક મહિલા પ્રદર્શનકારી રશિયાના બીએનઓ ન્યૂઝની ઓફિસમાં પહોંચી ગઈ અને ન્યૂઝ એન્કરની પાછળ તખ્તી લઈને ઉભી રહી ગઈ. આ ત્યારે થયું જ્યારે ટીવી પર લાઇવ કાર્યક્રમ ચાલી રહ્યો હતો. પુતિનના જવાનોને ઘેરવા માટે યુક્રેનવાસીઓ તેમની સેનાના જવાનો માટે અભિયાન છેડી દીધું છે. કપડાની કતરણો બનાવી તો પેટ્રોલ બોમ્બની સહિત દરિયા કિનારેથી થેલીમાંથી રેતી એકઠી કરતા જોવા મળ્યા. યુક્રેન આ જંગમાં રશિયાની સેનાના કેટલાય ઉપકરણો અને હથિયારો નષ્ટ કર્યાનો દાવો કર્યો, જેનો વિડીયો પણ જાહેર કર્યો. યુદ્ધના 19મા દિવસે યુક્રેનની સેનાએ રશિયન ટેન્કો અને બખ્તરબંધ ગાડીઓને કરી તબાહ, જેનો વિડીયો યુક્રેનની સેનાએ કર્યો જાહેર. હવાઈ હુમલા થકી એક બાદ એક ટાર્ગેટ કરતા જોવા મળ્યા. રશિયાની સેના પર યુક્રેને ડ્રોનથી હુમલો કર્યો, જેનો વિડીયો યુક્રેનના રક્ષા મંત્રાલયે સોશિયલ મીડિયા પર શેર કર્યો. સાથે જ આકાશથી રશિયાની ફોજના સૈન્ય ઠેકાણા ઉપર સાધ્યું નિશાન. રશિયાએ રોકેટ હુમલો કરીને યુક્રેનની સેનાનો મોટો વિનાશ કર્યાનો દાવો. રશિયન સેનાએ વિડીયો જાહેર કર્યો, જેમાં એક પછી એક ડઝન એક બોમ્બ પડતા જોવા મળ્યા. દાવો કરાયો છે કે આ હુમલામાં રશિયાએ યુક્રેનની સેનાને ભારે નુકસાન પહોંચાડ્યું. યુક્રેની એરફોર્સના કેટલાય લડાકુ વિમાનોએ અભ્યાસ કર્યો, જેનો એક વિડીયો પણ જાહેર કર્યો. તો દુશ્મનોના ઠેકાણા ઉપર બોમ્બ વરસાવવાનો અભ્યાસ કરાયો. યુક્રેન પર રશિયાએ કરેલા મિસાઇલ હુમલાનો લાઈવ વિડીયો સીસીટીવીમાં થયો કેદ. યુક્રેનનો આરોપ, રશિયા રહેણાંક વિસ્તારો પર ટાર્ગેટ કરી રહ્યું છે મિસાઇલો. યુક્રેનના સુમય શહેરના કેટલાય રહેણાંક વિસ્તારો પૂરી રીતે બરબાદ. આરોપ છે કે રશિયાની સેનાએ રહેણાંક વિસ્તારોને ટાર્ગેટ કરી કર્યો બોમ્બમારો. પુરાવાના ભાગરૂપે એક વિડીયો પણ જાહેર કરાયો. તો બુલેટિનમાં હાલ બસ આટલું જ. તમામ મહત્વપૂર્ણ સમાચાર માટે આપ જોતા રહો ન્યૂઝ 18 ગુજરાતી. નમસ્કાર.